तो तुझसे मोहब्बत करते थे। हे गाइस, वेलकम बैक टू रिएक्शन बाय इजराइल। आज हम लोग फिर देखने वाले क्रैकमैन चैनल से और वीडियो का टाइटल लहंगा में ठोक देम। और क्रैकमैन भाई बहुत ही जबरदस्त रोस्टिंग करता, मजा आ जाता है इसका रोस्टिंग देखने। इसका ओरिजिनल लिंक आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, वहाँ पे जाकर देख सकते हैं। तो चलिए आज का वीडियो स्टार्ट करते हैं। नमस्ते, प्रणाम, आदाब, आराम, सलाम लगाम। तो भैया लोगन फिर से उपस्थित हो गल बन। तो कॉल खींचा भाई लोग की पैंट के खुला रहेला चैन जबरदस्त यार, करेक्ट मैन। तो बिना कोनो खोदा खोदी के शुरू करतानी आज के वक्त। ओके ओके, शुरू से लेके अंत तक ले बनो रहो लोगन। कैमरा मैन तनी वीडियो लगा दे। नाचे ओइलु नचइबे करम चोरी पतो हराया चइबे करम। तो भाई लोगन एगो बात जानता लोगन की, जो ऑर्केस्ट्रा में काहे एक सारा हमार होखता ये सारवा जैसन लइका अगर ऑर्केस्ट्रा में आ जाता ये बात तो सही बा। बाकी मार हो खई के बा। अब देखो तो लोगन हितवा का कहता नाचे ओइलु नचइबे करम, अच्छा, चोली पर पैसा लुटइबे। चोलिए तो है। तो ये साल के हम कहल चाहता नहीं कि जे तू एगो चोली पर पैसा लुटइबो त औरी सब लइकवा देखियो। ये बात तो सही है यार। हम उ चोली पर पैसा लुटाए, अगर हम ना लुटाएम त एकर बहिन के दो ऑर्केस्ट्रा में किनहु ना बोलियन मार हो जाई। बहुत ही जबरदस्त रोस्टिंग करता है। जोबाने पाजो खले दमधा समझ रहे हैं खले। ए भौजी तू एगो बात बताओ, जोबने पर जोख ले बा मन भर खोख ले, तो तू एगो बात बताओ कि जे तहार जोबन हो कि साला तो नहीं किलो तराजू हो। अरे बाप रे, ये तो धोती जबरदस्त है। ना भाई लोगन हद हो गइल बा। भौजी कह दिया कि जोबने पर जोख लेम आ मन भर खोख लेम। रे कैमरा में अरे साला कब होते जोबना पर जो खाइल बड़ी किनारे। अरे जो खाइल बानी एक बेर। तो ऊ के तरिया जो खाइल जाला रे। अरे साला नहीं जानो तो दोनों जो बानो पकड़ के धके झूठ। अरे साला होंगे जो खाइल जाला कि साला तो नहीं झुलुआ खेलल जाला रे। क्रैकमैन भाई बहुत जबरदस्त यार रोस्टिंग करता है। तोहरा जैसा लाइल अच्छा में तो खले। तोहरा जैसन लइकन के लोहंगे में तोप ले। अरे भौजी इतना बड़का गलती मत करी हो, काहे कि भाई लोगन आजकल के लइका के जौना के नाभि नहीं के सुखर ये बात तो सही है। रखता चाकू रखता। अगर ओइसन के लइका के तू लहंगा में तोप ले तारू तो तारा सामान के समियाना बना दी, या तो गोली मार दी, सीरी फाड़ी त ना और कुछ कर दी। समझ रहे हो? हमारा लहंगा में गोरहन लागल बा। अरे कौची कहलू गरहन लागल यार, ये लहंगा में कब से गरहन लगने लगा है? बताइबू। हमारा लहंगा में गोरहन लागल बा। अच्छा हमारा लहंगा में भौजी के हमरा लहंगा में ना, मतलब भौजी के का नाम बा कि हमरा लहंगा में गोरहन लागल बा। तो तारा लहंगा में गोरहन लागल बा त ओकरा के गोरहन ना कहल जाला भौजी। अब देखो लोगन भाई लोगन ने भौजी के महीनुआरी आइल बा तो छिपावेला कहती हमरा लहंगा में गोरहन लागल बा। सीधे कह ना कि हम महीनुआरी आइल बा, एमे ना होला। समझ रहे हो? अच्छा भौजी तो बता देले कि तोरा लहंगा में गोरहन लागल बा, औरी कौची दिक्कत बा तनी बताओ। हमारा लहंगा में गोरहन लागल बा। अरे तोर बहिन चुदो एक बेर का दू बेर बता देनी भाइयों लोग से कि जे हां लहंगा में भौजी के गोरहन लागल बा। त आगे बताओ ना, खाली एक एगो बात कहबे लहंगा में गोरहन लागल बा, एकरा बात कहत बताओ तनी तोरा के। हमारा लहंगा में गोरहन लागल बा। अरे सब केहू जानता तारा लहंगा में गोरहन लागल बा, एकरा आगे का तारा दीदी के पिछड़िया जबरदस्त यार। हमारा लहंगा में गोरहन लागल बा। अब आयल ऊँट पहाड़ के नीचे। हमारा लहंगा में गोरहन लागल बा, सोनिया के जोश बड़ा जागल बा। भाई लोगन समझता रह लोगन नु, यानी कि भौजी के महीनुआरी आइल बा, सोनिया के जोश जागल बा। सोनिया कहता रे हम लेम, तो हे भौजी तू मत दीह ना, तो सोनिया तहार बहिन चोदो एक लड़का के बाप बन जाइए। कह दे उनका से तिले हाथ मुंथन क के जियत। इसका वीडियो पे हमको रिएक्शन बनाने में थोड़ा क्या हिलाके जब नाचब फ्रूटी हो। अच्छा समझ रहे गाइस। सबसे तो पहले कैमरा मैन से आग्रह करम कि जे टप दे तनी भौजी के दोनों फ्रूटी देखाओ कि भौजी फ्रूटी कहत बिया कौची के तन देखइबे कैमरा मैन। ओइ देखो लोगन फ्रूटी ना कुछ और है लोगन भाई लोगन। अब यही से अनुमान लगाओ लोगन कि जे भौजी फ्रूटी देखा के जब हिलाई लइका सन के तो सारा लइका सन के खड़ा हो जाई कि ना। सही पकड़े हैं।
आ जब सारा लड़का सुन के खड़ा हो जाई तो सारा लड़का खड़ा हो जाइयो सो कि आगे हम ले मागा ई बात तो सही बा। कुर्सी तो टूटबे करी। तो यही गाना के मतलब बा भाई लोगन के हिला के जब नाचो फुरुटी हो तो रात भर कुर्सी टूटी हो। समझ रहे हो? ठीक है, आप लोग को वीडियो कैसा लगा? मुझे तो क्रैकमैन भाई का सारा वीडियो बहुत ही जबरदस्त लगता है, बहुत ही गार फाड़ वीडियो इसका रहता है यार, बहुत ही जबरदस्त तरीके से इसका वीडियो रहता है, बहुत ही अच्छा तरीके से ये रोस्टिंग करते, मजा आ जाता है इसका रोस्टिंग वीडियो देखने में। देख रहे किस तरह यार लड़की सब डांस करे, कैसा कैसा गाना गाता है, गायक पागल हो गया यार, इस तरह गाना गाकर गंदगी फैलाकर हमारे यूपी बिहार में रख दिया। यूट्यूब पे खासकर अभी देख रहे हैं यूट्यूब पर किस तरह का शॉर्ट वीडियो बनाती है लड़की सब गोरखपुर, कहाँ कहाँ का मैं बताना नहीं चाहता हूँ, खराब लग सकता किसी को, मैं किसी को नाराज़ नहीं कर सकता। और आप लोग बताइएगा क्रैकमैन भाई किस तरह रोस्टिंग किया और मैं किस तरह रिएक्शन किया, आप लोग कमेंट करके जरूर बताया। और क्रैकमैन भाई के वीडियो का रिएक्शन आपको डिस्क्रिप्शन में मिलेगा, वहाँ पे जाकर देख सकते हो। आज के लिए फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, बाय।